हेलो संगवारी हो, स्वागत है मोर छोटे से न्यू व्लॉग मा। अभी हमन काम में आ चुके हवन, काम करे बर। अभी संगवारी हो, हमन काम करे बर आ चुके हन। तो यहाँ के नज़ारा आप मन ला मैं दिखात हूँ, तो आप मन व्लॉग में बने रहो। अगर वीडियो आप मन ला अच्छा लगे संगवारी हो, तो वीडियो लाइक करो, चैनल सब्सक्राइब करो। तो ठीक है, यहाँ के वीडियो आप मन ला दिखात हूँ नज़ारा, ठीक है, तो आप मन वीडियो बने रहो। सबसे पहले तो ये जोन पाइप है, रद्दा में हटा देता हूँ, काबर कि आदमी गिर जाए, ठीक है। मोटर चालू है, पानी ह ऊपर जावत हवय। कल एमेर के सेटरिंग खोले हव, आज ये वाला दीवार जोड़ाई होही पूरा, यहाँ से वहाँ तक पूरा उठी, ठीक है। ये भी कॉलम भरा चुके हैं, ये वाले बाद में जोड़ाई करबो। ये वाला दीवार होही, तेकर बाद एला जोड़ाई करना है। कल संगवारी हो, मैं एला जोड़ाई करे हव पूरा। ये दे, ये टंकी हरे, आप मन ला बताहूँ कल के वीडियो में। ये भाड़ा लगे हवय, एला टंकी ल पूरा जोड़ाई करे हव, पूरा जोड़ाई हो चुके हे। अब एमा पूरा ईंटा के टुकड़ा मन ह एमा भराही, भराए के बाद एकर ऊपर ह ढलई होही। ढलई होए के बाद एकर ऊपर म ये ह बैठी सिंटेक्स ह। अउ आज हमन ह एला जोड़ाई करबो, ये वाले ला। हाँ, एला कल मैं जोड़ाई करे हव, ये वाले दीवार ला, यहाँ से लेके यहाँ तक छोटे से दीवार हरे। ये दे नानू हर एती डोहारत हे अभी। कई बार बिल्डिंग में नोनी मन आए हे हाथ कमाए बर। एती पूरा खेत खार हे। का होगे? हाँ, काम चलत हे। अउ ये दे अंकल के यहाँ काम चलत हे, भाड़ा बांधत हे संगवारी हो। चल बढ़िया हे, मस्त काम होवत हे। ड्राम भर गे, निकालहूँ एला पाइप ला। सर्दी टाइप के लगा, 4-5 दिन हो गए, गोली भी नहीं ले हव, भुला गे मैं। त आज हमन इहे काम करबो संगवारी हो, ऊपर म जोड़ाई करना है। ये टंकी बन गे, पूरा फाइनल हो गे। एला प्लास्टर करे बर बोलत रहिसे, लेकिन अभी प्लास्टर नहीं हुआ है। जब तक ये मोंटी जोन बोलथे, ये ह जोड़ाई नहीं हो जाही तब तक। जोड़ाई होए के बाद ओ पार ह जेन तरफ भाड़ा लगे हे, ओ तरफ पूरा ऊपर से नीचे तक प्लास्टर होही। फिर ये तरफ ला देखबो, ठीक है, फिर एला प्लास्टर करबो, फिर एला, फिर एला, एमा साथ में होही। त आज के व्लॉग बस इतने हरे संगवारी हो। मैं उम्मीद करत हूँ कि वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही। वैसे तो आज के व्लॉग ह ओतेक इंटरेस्टिंग नहीं रहिसे, त अगर अच्छा लगिस होही त लाइक और चैनल सब्सक्राइब कर दो संगवारी हो। तो मिलथन अउ दूसरा व्लॉग में, तब तक के लिए बाय, thanks for watching.